अरे सैया छुट्टी लेके आवत बाड़े घरवा आज टेलीफोन आइल हो सैया सैया छुट्टी लेके आवत बाड़े घरवा आज टेलीफोन आइल हो जाए के न जाइब नई हरवा हो रहनी जाए के न जाइब नई हरवा आज टेलीफोन आइल हो कितना बताई कितना सैया हमकी मानो तड़े पहलीला चूड़िया तो सब दर जान तड़े मिली गइल बाड़े कुआ तरवा मिली गइल बाड़े कुआ तरवा आज टेलीफोन आइल बा सैया छुट्टी लेके आवत बाड़े घरवा आज टेलीफोन आइल बा अब की जो आई हैं त संघवेली ले जइहे जो आई हैं त संघवेली ले जइहे मिली गइल बाड़े कुआ तरवा मिली गइल बाड़े कुआ तरवा आज टेलीफोन आइल बा सैया छुट्टी लेके आवत बाड़े घरवा आज टेलीफोन आइल हो सैया छुट्टी लेके आवत बाड़े घरवा आज टेलीफोन आइल हो आज देके चले गो बेदर्दी दगा देके चले गो बेदर्दी सो रही थी मैं तो खोल के केवाड़ सो रही थी मैं